हमला हमर जो हॉस्पिटल के सपना हे, वोला पूरा करना हे। तो ओकर नाम से हमन मेहनत करथन ना। पर महेश्वर भैया के सपना हे और ये हॉस्पिटल केवल सतनामी समाज के लिए, हर समाज गरीब परिवार के लिए हॉस्पिटल बनाना हे, जेमा आधा रुपया में इलाज होवय। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं सीएम मानिकपुरे हो, आप मन लेके आया हूँ चेटवापुरी धाम। संगवारी हो, यहाँ हे सदगुरु अमरदास जी के समाधि स्थल और यहाँ आए हवे फिल्म डोली लेके आजा के पूरा film cast, actor, producer, director और हीरोइन और साथ ही साथ फिल्म के जम्मो कलाकार मन। संगवारी हो, आप मन बता दो, यहाँ सब फिल्म कास्ट मन यहाँ साहेब के वंदना आरती करिस हे, 105 दिया जला के, देख सकत हो आप मन ह। और यहाँ प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी के द्वारा यहाँ बोर खनन के भी कार्य शुरू करिस हे, जेखर से जन समाज के कल्याण बर यह बोर खनन के काम यहाँ होइस हे। और साहेब के आरती लेके फिल्म के प्रचार बर साथे साथ, और एक बात अउ आप मन ल बता दो संगवारी हो, ये प्रोड्यूसर के कहना है कि ये फिल्म के कमाई से जन कल्याण बर, लोगन मन बर, गरीब मन बर हॉस्पिटल खोले जाही, जेखर नाम सदगुरु घासीदास हॉस्पिटल रही, जेखर से लोगन मन के इलाज होही। और मैं अपन जीवन के शुरुआत पहली गीत बना रहे चल ना चल ना चेटवापुरी धाम, जो कि सुपर डुपर हिट हो रहिस हे। और यहीं से फिर मोला आशीर्वाद मिला, तो जैसे कि मोर प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी कहिस कि हमर एक सपना है हॉस्पिटल के, तो ओकर शुरुआत कहीं न कहीं अब पीछे देख सकता हो, मानव समाज के लिए, समस्त संत समाज के लिए बोर खुदाई के कार्य होवत हे, जो कि डोली लेके आजा टीम के द्वारा होवत हे। और ऐसे ही बाबा जी के आशीर्वाद रही तो बिल्कुल ऐसी कड़ी टू कड़ी हर स्टेप आगे बढ़त जाबो। और एक दिन हमार जो समस्त संत समाज के लिए, मानव समाज के लिए हॉस्पिटल के जो हमार बड़े भैया सपना देखे, वो बिल्कुल पूरा होही, ये हमला विश्वास है। और अमरदास बाबा जी के आशीर्वाद ले बर आए हैं। और हमला पिक्चर ला सुपर डुपर हिट नहीं करना है, हमला हमर जो हॉस्पिटल के सपना है, वोला पूरा करना है। तो ओकर नाम से हमन मेहनत करथन ना कि पिक्चर हिट करे बर। बाबा जी के आशीर्वाद तो किशन मंझी मा ऐसे भी हिट है, लेकिन हम ये चाहथन कि पिक्चर चले, एकर जो भी कमाई होवय, ओकर योगदान हॉस्पिटल के लिए हो, ओकर नाम से हमन मेहनत करथन। हमन तो नाम फेम बाबा जी बना दे, ओकर आशीर्वाद से कंटिन्यू प्रोग्राम करत हन, लेकिन ये जो मेहनत है सिर्फ खासकर हॉस्पिटल के लिए है, ताकि हमर गरीब से गरीब भाई बहनी मन के इलाज आधा रेट में होवय, ऐसे करके हमर भैया के एजेंडा है, हमर महेंद्र महेश्वर जी के, तो ओकर नाम से हमन कड़ी मेहनत करत हन। आज चेटवापुरी धाम में बाबा अमरदास जी के आशीर्वाद ले बर आना, हमर गुरु जी के भी आशीर्वाद ले बर आयन। बाकी गुरु जी बताही। सब झन ला तो साहेब सतनाम, प्रणाम है, जय सतनाम हवय। आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहूँ, चेटवापुरी धाम में अभी हमार गुरु आए हवय, जो हमार गुरु हवय, हमार ओम सिंह गायकवाड़, जो माना बरसी में रहिथे, हमार गुरु जी ह आए हवय। हमन साथ में सब बोर उर के कार्य करावत हवन, और मतलब यहाँ से हमन स्टार्ट करत हन अपन फिल्म के प्रमोशन ला लेके, फिल्म के लिए। और जो हमार गुरु जी बताइस हवय कि मानव समाज के लिए हमन तो पिक्चर जो बनाए हन, जो भी कमाई आही एकर हमन ह जनहित में लगाबो, जन सेवा में लगाबो, मानव सेवा में लगाबो, मतलब जो भी कमाई आही। और हॉस्पिटल बिल्कुल खुलही, और हर मंच में हमन जो जात हन, रात रात भर जग के हर मंच में यही सब चीज ला बोलत हन कि भाई, एमा हमन ह कमाए के मकसद से पिक्चर नहीं बनात हन, कमाबो, जो भी कमाई आही ओकर से हॉस्पिटल बनही, और हॉस्पिटल के नाम भी दे दे हन संत गुरु घासीदास हॉस्पिटल। क्या बात। और हमार गुरु भी आए हैं चेटवापुरी धाम में, त बस ओकर आशीर्वाद ले बर आए हन गुरु से हमार। बोल दे गुरु ओम सिंह गुरु पिता की, चेटवापुरी धाम की जय। बहुत खुशी की बात है संगवारी हो, जैसे आप मन ला हर मंच में जाके हमन संबोधित करथन, बोलत हन कि भैया हो, हमर मन के सपना पिक्चर के नहीं है, हमर मन के सपना हॉस्पिटल के, बहुत बड़े सपना लेके चलत हन, मुहिम लेके चलत हन। अगर हमर पिक्चर डोली लेके आजा सक्सेस होइस, तो ओकर पूरा काम है कि हॉस्पिटल बनाही, हमर महेंद्र महेश्वर भैया के सपना है। और ये हॉस्पिटल केवल सतनामी समाज के लिए, हर समाज गरीब परिवार के लिए हॉस्पिटल बनाना है, जेमा आधा रुपया में इलाज होवय। आज वो चीज ला जो वादा कर दिस भैया, ते आधा पूरा करते हुए देखत हे, काबर कि ये चेटवापुरी धाम में मंदिर देखत हे, यहाँ बोर के व्यवस्था नहीं रहिस, बोर पानी के, दूर दूर से श्रद्धालु आवे। हमन खुद पंथी गाना शूटिंग वगैरह में आवन, लेकिन पानी के व्यवस्था नहीं रहिस। तब भैया अपन खुद के पैसा लगा के यहाँ बोर कराथे चेटवापुरी धाम में। आप मन देखत हो, बोर खनाई वाला काम पूरा हो चुके हे। तो उसने भैया हो, आप मन आशीर्वाद बनाए रखो, पिक्चर ला सक्सेस करो और पिक्चर में आशीर्वाद दो, क्योंकि आप मन के आशीर्वाद से ही हमन के सपना, हॉस्पिटल बनाए वाला सपना पूरी होही। जन सेवा, जन समाज के उद्देश्य से हम पिक्चर बनाथन संगवारी हो। खुद तो लाभ कमाए बर नहीं बनाथन। हर कोई आदमी छत्तीसगढ़ में आथे, पिक्चर बनाए बर आथे, पैसा कमाए बर आथे, लेकिन हमर प्रोड्यूसर भैया के सपना कुछ अलग है, समाज सेवा करना है, समाज कल्याण करना है भैया हो। ये उद्देश्य लेकर आए बनाए हन। 17 जनवरी के लगत है पिक्चर ना किशन भाई, तो जम्मो संगवारी हो, ज्यादा जनसंख्या में जाके सपना पूरा करो। ताकि ये पिक्चर में पूरा मानव जगत के कल्याण हवे। जेकर से हॉस्पिटल खुलही, हॉस्पिटल खुलही तो सब झन के आधा पैसा मिला जाही, हर गरीब परिवार के मदद हो सकथे भाई हो। तो आप मन के आशीर्वाद चाहिए, सहयोग चाहिए, पूरा परिवार के साथ देखे जाओ। 17 जनवरी का आवत है पिक्चर डोली लेके आजा।